रिश्ता बांधू हूँ। माँ, मेरी पसंद सै वा। सारी बात तेरी ए चालेंगी के? जो तेरा पसंद हो वा चीज आओगी इस घर में, इस घर में वा कोनी आवे। आई बात समझ में? तू रुक, इस तै मैं बात करूंगी। अरे, या ना पसंद करके तने, इब तू उस घर में उस तै ब्याह करेगा। जिठानी जी, लो चा। तो बेइज्जती भी क्यों करे है? इसमें बेइज्जती के कर दी मन्ने? अच्छी भली तो जी लगाई है। आ जिठानी तो जिठानी कहूंगी बे, और के कहूं बता? तो फिर मैं तो तेरे तै छोटी हूँ। देखा के ठा ले। ठा अपने बैग ने, चल। जिब्बे तारे समझ में आओगी, नू समझ में कोनी आवे। समझानी को ना, दिमाग में बाड़ दिए, मेरे घर में पाँव जब धरेंगी, जब कत्ती जमा मन्ने न्यू लागेगा, हाँ, ये मेरी छोरे के लायक सैं, ना तो बेशक अपनियां ना किते ब्याह दिए, तलाक करवा दूंगी मैं। चले। ठीक सै चौधरी, जिस दिन का समझ में आ जाएगी ना। इसका के देखा है, यो बेटा है मेरा, समझ गई। जाओ चौधरी साहब। ठीक सै जी, राम राम। कोई गलती हो तो माफ कर। ना, गलती तो म्हारे तै हो रही है, जिस दिन आपका गए थे रिश्ता लेकर ना। माँ, यो फैसला ठीक सै के? सब तै बढ़िया। इन कुत्त्यां का है ना, कि माँ अक्कल आ जाएगी। घर उजड़ गया बड़का का। रह लिए राजी। भाई, चुप रह जाओ। कत मेरे ताई ये फैसले छोड़या ना करो, और छोड़ो ना तो फिर मेरे पर भरोसा करया करो। बस, बात खत्म। ठीक सै माँ। टूट गई है माला, मोती बिखर चले। दो दिन रह कर साथ, जाने किधर चले। टूट गई है माला, मोती बिखर चले। दो दिन रह के साथ, जाने किधर चले। टूट गई है माला। जिठानी जी, कित रहगी? मन्ने कितनी देर होगी आई ने? वा ताई फेट गई थी। हैं? उस तै बोलण लागी, तगाजा तो तेरा लाग रहा था। आते बड़ माँ नहा धो का सूट बदल्या सै। तो तेरी तरियां कती गंदगी में रहूं के? नहाऊं धोऊं भी कोन्या के, इतनी गर्मी में चाल के आई हूँ। ओहो, गर्मी में तो तू ए चाल के आई है, हम तो जहाज में बैठ के सीधे आड़े लैंड होए हैं, हमने तो गर्मी ए ना लागती। बेशक घर ना आगी हो, पर जुबान लड़ाना तो नहीं भी ना छोड़ी। तन्ने छोड़ दी। छोड़ दी के ना छोड़ दी। राख ले बाबू फिर इसने। इस तै नू पूछ ना कित रह गई थी या? मैं कित रही हूँ, तन्ने के मतलब है? धक्के खाणे हैं ना इसने। इस तै पूछ बाबू कित रह गई थी या? चुगलखोर है। चुगलखोर तू कोनी, बाबू डांट ले इसकी जुबान ने। चुप हो जाओ, चुप हो जाओ, खून पी लिया तमने तो। तू मेरी नाक कटाण लाग रहे सो, समाज ने, गांव ने, रिश्तेदारां ने के कहूंगा मैं? यो रोला तेरा उड़े था, हैं? उड़े तै आगी, तो आड़े भी यो रोला। या है बाबू बिघन की जड़ तो, बेरा ना कौन से जन्म का बदला लेण लाग रही है। गांठ तू भी कोनी, दोनों एक सी सो, डटो ए कोनी। मैं तो चुप हूँ बाबू, पर इसने चुप कर ले। बाबू, मैं भी चुप बैठी हूँ इतनी देर तक, इससे की जुबान तर तर चालण लाग रही है, इस तै कह दे चुप हो जाएगी। तामी कोशिश चुप कोनी होंदी, तम बेरा कोनी के करके मानोगी। तो या मेरी दुश्मन बन रही है, मैं इस तै कुछ कहूँ थी के? अरे तो तू भी मत बोले और मैं भी ना बोलूं, ठीक है? मेरे तै तो बोले ना करया करे। तन्ने दूर रह मारे हैं। डट जाओ, क्यों कड़ा करण लाग रही सो? अरे छोरी, या तो तेरे तै बड्डी सै, किमे तो शर्म लिहाज कर ले। ना, ना, या बात तू गलत बोले है। मैं बड्डी कोन्या, बड्डी तो या है, जिठानी तो या बन रही ना मेरी। क्या की बड्डी है? नाते में बड्डी सै, उम्र में तो तू बड्डी सै। तो बाबू, इसके इस बात की तो आग लाग रही है, अगर नाते में मैं बड्डी होगी, आग लग तेरे, मेरे उस दिन की इसका है ना, कती नू तन बदन में नू हो रही है कि मैं इसने कद सी घर तै काढ दूं। मैं नू कहूं सूं, छोरी डट जाओ तमी, नाश करके मानोगी किमी न किमी। तो इसने समझा लो ना फिर। तू समझ रही है तू समझदी ना, इन्हें के समझा लूं? और तू चुप हो जाए, दोनों बराबर लड़ोगी तो रोला ए होगा, एक जनी चुप हो जाएगी तो रोला खत्म। फिर ना तमने तो ना बाप की इज्जत का ख्याल, ना कोई समाज का, बस लड़न का मतलब। तो बाबू, मैंने इसी गलती थोड़ी न करी है। कोनी होवे या चुप है बाबू, या कोनी होवे चुप है। राम उतर का जे जब इसकी चोंच बंद ना होवे। और बता दे, नुई बोलूं। और फिर मन्ने कहेगा तू। एक काम करो, एक एक डंडा ले लो हाथ में और सर फोड़ दो दोनों। जी डटोगे इतना कोन डटो। मैं तो किमे ना कहती। इसने चढ़ा लो सिर पे। सब कुछ कह भी जावा है। भली भी बणै है कि मैं तो कुछ ना कहती। ए बेटी, या तो सुनती ना तू। या तो अणसमझ सै, तू तो समझदार सै, तू तो समझ ले। कितना अणसमझ होगी बाबू या? अरे क्यों तेरे बाप की माटी पिटवाण लाग रही सो तामी? इससे ना पिटवा राखी माटी, मन्नै ना पिटवा राखी बाबू। इतनी इज्जत का ख्याल होंदा ना, तो न्यू जावा हार कोनी उड़ै आया। कोई बात कोनी, फिर आ गई। इतनी देर तो मैं नहीं बोलण लाग रही ना, तो इसने चुप कर ले। मेरे बारे में या किमे नहीं कहेगी बस। तू भीतर चली जा। भीतर चली जा। आई सै, चली गई फिर उल्टी आ। चुग्गा सी। छप्पन छुरी सी। ये सीम बटै हीण की। भाई, करड़ा काम सै थारा तो, मन्नै मरणा पड़ेगा और किम्मी बात कोनी। उसने समझा दी बाबू, मेरे तो नहीं बोलेगी। अरे कोई सी कोन समझदी, मैं तो दोनों समझाऊं सूं। फिर कोई सी कोन समझदी, वा उसके ऊपर का, वा उसके ऊपर का, बेरा कोनी के हो रहा हीण के। कस्सी ल्या द्यूं के? कस्सी का काम कोन्या, पल्ली लिया वा, पल्ली ठीक रहा। या सारी तूड़ी घाल के ने, अर गेर आवां गौशाला में, पंडा छूटा रे। या ना तो बता दे, कस्सी भी, वा पल्ली भीतर तो कोना। पल्ली घर तै ल्याणी थी, आड़ै पल्ली कड़ तै आवै थी। हाँ, तो थमने बताई ए कोना। बाकी वो ठीक करवा दिया, यो बंद करवा दिया तो। अरे ठीक तो। थारे भाइया की बहू तो रही कोना, आड़ै ए पड़ेंगे दोनों मोलड़। उनने तो सांग बणा रखा था दोनों ने, खरा माटी कर रखी घर की, घर का शमशान घाट हो रहा था। अरे और सुन, वो दोनों चली गई ने, तो ठीक हो गया काम, सही हो गया, सुख पा गई। सी बात करो हो। सही हो गया, घर उजड़ गया उन दोनों का तो उजड़ा उजड़ा, और मन्ने लगा मेरा भी उजड़े बरोबर सै। ये बात बताओ, बेशक मैं वे दोनों बाहण आपस में कटे जांदी, मरे जांदी, मेरे कोई फर्क ना पड़ा करता। अरे वे चली गई, सारा घर का तो काम हो गया। ऊपर तो ये थारे दो भाई, इनके फ्री के टिकट और सेर सेर अनाज खावे दोनों टाइम का। इनके रोट पोण में अर गाबे धोण में रह लूं मैं तो। देख स्याणी, रोटी तो पोणी पड़ेंगी। देख, घर में रहेंगे आदमी तो काम भी करना पड़या करे। अर देख, वो चली गई तो बढ़िया काम होया सै। कांस तै पंडा छूट गया, ना लोग सुणे थे, लोग अपनी जात ले थे। ना तो वे तमने कांस करे थी, ना वे मन्ने कांस करे थी, उनकी आपस की कांस थी। अर माँ ने भी के फैसला लिया घर तै ताड़ के ना, उरे समझा देती या वो कह देती, उनके बाप ने उरे रह के समझा देता। तो कम काम तो करै थी, आपस में कटै थी, मरै थी। ले, एक मैं पहले काम करया करती थारा सबका, कोई बड़ी बात ना थी। बेरा नू दिख गया कि दो काम करण आली आ ली इस घर में। अरे वे उठै जाके फ्री के रोट तोड़ेंगे अर मैं लागी रहूं। तो एक बात बता, वो काम करण आली सै कोनी, तो काम कुकर कर देंगी वो, हैं? फिर भी मैं तो कराया करती, आपके धणिया का तो कराया करती एड़ी एड़ी में। कर लिया। और किसे का ना करया करती तो। धणिया करा तो जावे ही कोनी यार बावली, हैं? और कर लिया कर काम, कोई बात कोनी, काम करना तो आदमी माड़ा कोनी हुंदा, ठीक सै? काम तो कर लूंगी, सूखा खुंड के बोया है, नू तो बताओ। अरे सूखा खुंड कोनी बोया यो, पूरे तार लाग जाएंगे। मैं तो इसे ने देख के आऊं पहले। देखिया, तार मारना है, तार खातर गड़वा था उस पे कह के सोमड़ तै। सही हो गया, आज कई दिना में बाबू तै मिलूंगा मैं। बाबू तै तो मिलोगे, पर आपने लाग्गै है कि वे अपने घर में बड़ जाण देंगे? न्यू कुकर कोन बड़ जाण देंगे? अच्छा, हक सै मेरा। क्या? और मैं भी तो उसे का खून हूँ, मन्ने कुकर ना बड़न देंगे? स्याणा, इतना साल बाद वापस आए हैं आपां। तो फिर इतने साल, तू तो पहली बार आओ है, मन्ने तो बचपन में लेगी थी मेरी माँ। हाँ, तो जब मैं तो कहूँ मैं अपने बेरा ना किसी है, माँ का स्वभाव किसा है। मैं तो मानू कोनी उसने माँ, न मैं उनने भाण कोनी मानू। बस। तेरा मान्या ना मान्या तो क्या होगा, है तो तेरी माँ अर भाण ही। मेरी माँ तो राम ने प्यारी होगी, ना तो इनने बताए दे रे के चीज है। और फिर सबसे बड़ी बात या है, बाबू है बस म्हारा। ए, गुस्सा ने थोड़ा कंट्रोल में राखियो, नहीं घर में ना बड़न देंगे, बता दिया आपने। हक सै, मैं न्यू कहूँ, लठ के दम पे लूंगा हक, टेंशन ना मानना। ठीक सै, देखो क्या होगा। मंदिर भी बना दिया नया। तू आड़ै? बस है। के करण आया है? अरे, या कौन है? थारी भाभी और सै। ये नमस्ते, पहले तो नू बता दे, है कौन? भाभी सै थारी, अरे मेरी बहू सै। एक तो ढंग तै बोल ल्यो, दोनों की दोनों। अच्छा, ब्याह भी कर लिया के तन्ने? तो इब के करण आया तू? तेरे ओड़ की तो मरो जीवो, पहली ना संभाली तो इब के संभालण आया तू? हाँ, कितने साल हो गए तन्ने इस घर में आए ने, इब के करण आया इसने लेकर ने? या थारी गलतफहमी है कि मैं थमने संभालण आया हूँ, मैं मेरे घर ने आया सूं। कौन सा घर है? कौन सा घर है? घर तो उसे दिन खत्म हो लिया था जिस दिन इस घर ने छोड़ के गया था तू। इस घर ने छोड़ के मैं ना गया, वो चोखा मेरी माँ लेगी। और थम मेरी भाण कोन्या। इस घर में सिर्फ मेरा बाप बाप सै, जितना थारा है ना, हाँ, तो उतना ही मेरा भी है। म्हारा भाई कोनी। तो फिर मैं के न्यू कहूँ कि थम, हाँ। थारा भाई हूँ मैं। तो बस, अपना काम तै मतलब राखो। तो अपना काम तै मतलब तू भी राख। चौधर के फार्म ना भरे। अरे बाप की बात तो बाप म्हारा है, वो तेरा कोनी। अच्छा, थारा बाप सै, मेरा कोनी। वो तो मैं दिखाए दूंगा थमने भी और उस बापू ने भी, टेंशन ना ल्यो। कर लेगा? फिलहाल तो मैं मेरा घर में आया हूँ। अर थारा ब्याह हो लिया, थम आड़े क्यों पड़ी हो? ताड़ तूड़ तो नहीं दिया अगले ने? फालतू मन्ना बोले, ताड़ दी के ना ताड़ दी, अपना घर ना हाँ। तेरी कमाई ना खाते, ठीक है? मैं न्यू कहूं सूं थारे बसाण आले लक्षण ए कोन थे, मैं कई बार आके देख गया। अपनी ने ले जा गेला और भीतर जा। ठीक है? जाऊंगा तो। मैं चाहे भजा के ले आया हूँ, चाहे फेरे लेके ले आया हूँ, मैं किसे ढाल ले आया हूँ। थारी ढाल तो कोनी, अगली घर ना बैठी आपका, मेरा गेली सै, धणी के गेली होया करे बीरबानी। माँ बाबू ने फेटण खातर बेटी घर आया करे, पड़ोसियां के कोन जावे। मेरा मन तो सुनी थी न्यू ले, घर नै पड़ी रहे। आए ना तो देर ना हो, इतना बड़ी सुन ली, अगर छोड़ के आ रही। हाँ। मन्ने खबर तो राखणी पड़े मेरे घर की, के डिमक लाग रही मेरे घर में, संभालू जाके। किते ना आग लाग रही, ठीक है, डिमक तो ईब लागेगी, जो तो थम दोनों कबाड़ आ गए इस घर में। थम तो न्यू कहवे थे थारी भाण बहुत सूधी है, ये तो बहुत बोलण लाग रही, इनकी तो जुबान ही ना डटती। ठीक कहो थम, मन्ने भी इसा ए ढंग लागे कि ये छोड़ रखी है, जब तो पड़ी है एड़े। ए, सूधी सबकली, चुप रह तू। हाँ। बीच में बोलण की जरूरत ना है। बोलण के लक्षण कोना थमने, भाभी। है लक्षण है। बड्डी हूँ तेरे ते, लक्षण ले ले। पड़ी रह। अरे लक्षण कोनी। कान ने तू रहण दे, ठीक सै, हम अपने भाई तै बात करे हैं, चुप कर ले अपनी चोंच ने। ओहो, भाई वाली। कौन किते की आके नड़ चौधर के फार्म कौन किते कोनी, इस घर की बहू है या, और मुंह संभाल के बात करो दोनों। की बेटी भी हाँ मैं। तो बेटी है तो ब्याह दी थी, लिकड़ो। क्यों लिकड़ा? लिकड़ा? बेटी न्यारी आई, सर पर चढ़ के नाचेंगे बेटी। फालतू मन्ना बोला, अपनी नणद ले जा भीतर, चल। आड़ै रहना ना, तू भी हिसाब तै रहना पड़ेगा, मैं आ गया। अपना हिसाब तै रहांगे, तेरे हिसाब तै कोना रहवां। तेरे गुलाम कोनी हम। गुलाम। सौतेला और सौतेला ही रहेगा। अर थम भी सौतेली हो और सौतेली ही रहोगी। ए, तू चल। ठीक है। तू अपना काम कर, चल। आज ये बेरा ने इसी माँ सेवा इनकी, इसी ये। इन्ने लक्षणां की मारी तो तू लिकड़ा था। थी, जब तो लेकर लिकड़ी थी, नहीं होती। ए, रहण दे ना, चुप रह ना तू, क्यों जुबान लड़ाण लाग रही है? ये तो बेशरम हो रहा है। असल में ये लाल लुगड़ी आली आगी ना, तो इसकी जुबान बोल रहा है, ये खुद की जुबान ना बोलता। तो ये भी इसे की जुबान बोलेगा। आया ही इसके दम पे है, इसके दम पे, अपने दम पे तो यो चाल कोनी सकता। क्यों न्यू दिखै, बराबर में बहू आगी ना बोलण जोगी, लुगाइयां की टक्कर तो या ही लेवेगी। बाबू सै किधर? बाबू। बाहर ने जा रहा सै। भाभी, हाँ। रोटी बना ली के? रोटी तो बना ली। घाल दो फिर। थारी कोना बनाई। तो? तो के? थारा भाई की बनाई है, मेरी बनाई है, माँ की बनाई है। मैं के इस घर में हूँ कोनी? सो। फिर? पर मनदीप, बेरा के बात सै, थारा ब्याह हो लिया। इब मेरी ओड़ तै थम थारी बहुआं ने चाहे 1 साल ती भेजो, चाहे 2 साल ती भेजो, तो अपने रोटियां का बंदोबस्त करके भेजो, समझे? किस किस की रोटी पोऊंगी? भाभी, फिर वे तो माँ ने भेजी थी ना उठे। तो उसमें मेरी गलती कोना। थार पे बहू ना रुकी, उन रहना कोनी आया, उजड़ा तो थारा उजड़ा, टुक्का के लाले होए थम नो होए, किस किस की पोऊंगी न्यू बताओ। भाभी, एक बात बता, मेरा घर उजड़ाण थम सारे साथ में थे, ईब थार पड़ गया जोर रोटी पोण में। घर उजड़वाण में हमारा कोई हाथ ना था, थारा थारी बहू कंट्रोल में ना थी, समझे? वे दोनों भाण खुदे कट कट के मरा थी, म्हारी कोई गलती कोना। थम उजाड़न ना थे ने, तो बसाण में साथ कोन थे। बस रहण द्यो, बसाण में साथ ना थे, रिश्ता लेके हम गए थे और नाट के थम आए थे। जो थारा पहले ही नहीं सा पसंद थी, तो म्हारा मुंह पे उते ना कह देते। उस टाइम माहौल ऐसा हो रहा था, ठीक है, बता देंदा। सिचुएशन की कोई बात कोना, सारी गलती थारी थी, उसे टाइम पे बता देनी चाहिए थी। आई बात समझ में? ना तो थारे ऊपर वे दोनों भाण आपस में कट कट के ना मरती। सब क्या का नाश मरवा के न्याई बने भले। बस भाभी, दो रोटियां पर तने इतनी सुना दी, इसते बढ़िया तो मैं बाहर ही खा लेंदा। फिर खाई क्यों कोना? खा लो, जाओ। खा लूंगा ये, अरे इस बार माँ तै बात करूंगा मैं, इतनी उल्टी बोलने लगी। बोलण लागी, पतला ले। भाभी उल्टी बोले तो इन्हें उल्टी लागे है। अरे इनकी लुगाई ने सारा गाम में माटी कुटवा के धर दी, वो इन्हें अच्छी लागे है, 1.5-1.5 फुट की। उन्हें बोलण का लखण न, चालण का लखण न, वे इन्हें अच्छी लागे। माए, के करे है? आग बाळूं सी चूल्हे में। के काम था? मन्ने बात करनी तेरे तै काम की। हाँ, बोले। भाभी नहीं है, भाभी तो मैं रोटियां कही थी। हाँ। सरफ पाई, न्यू बोली कत्ती पोऊंगी थारी, अपनी बहू लिया जाके। फिर? फिर के था, ल्याऊंगा इब। क्या तो ल्याओगा? क्या तो के, मैं रोटियां लाले हो रहे हड़े। हाँ तो फिर? फिर? बात सुन ले भाई, मैं तो इस घर में आण कोनी दूं। उतरा लेण का जी करता हो ना, तो भाई कित्ते लेकर रह ले। अच्छा, इस फैसला तै खुश हूँ तू कि मैं दूर रह लूं तेरे तै, हैं? न्यू रहवा ना, तो 14 बर रह भाई, अपना कोई दिक्कत कोनी। ठीक सै, चल जाएगा मैं, छोटा ना राख लिए तू, उसने राख कर राजी तू, देख ली मन्ने। हाँ, मैं तो सबने देख रखी हूँ, वो छोटला भी देख लेगा और तन्ने देख लेगी। ठीक है, इस घर में वो बीरबानी रखण की ना है। थमने जी करता हो ना, थारा उड़ै राखो। ठीक सै, 10 एक लाख दे दे, न्यारा हो जाऊंगा। क्यां तै दे दूं 10 लाख? 10 रुपये भी कोन दूं मैं तो। अपने दम पे हो। हक मैं दे रहा, ठीक है। हक, और हक की बात करै है, हक तक रखे के हैं, हैं? यो देख कल का गया गू, यो हक की बात करै, मारूंगी रैपटा, 70 ढाल गाड़े छेड़ देगा। ठीक सै, मैं उन्हें लेण जाऊं, ठीक है, और वो अपनी लिया हुआ, लिया होगा तो। तो के बता के जा है तू? दोष दे माँ है के, आड़ै भीतर पां ना धरण दूं, अपनी नौरा किते लेके जाइए, ठीक है? वो मेरा काम सै। मेरा काम सै, तेरा काम कुत्ते, आंख ना होण दिए उनकै। हरामजादे मेरे उछल उछल पड़े हैं, उनका के कसूर बताऊं मैं? हरामजादे, लखण नहीं न। आज के करण आया सै? अर बहू नै भी गेल ल्याया, के काम सै तेरा अठै? के मतलब कहण का सै यो? हैं? मेरा घर सै, अर इस घर का वारिस सूं, बेटा सूं मैं, मेरा हक लेण आया सूं। अच्छा, हक लेण आया सै? अरे हक तो तेरे और बहुत घणे थे, तन्नै कोई फर्ज निभाया के अपणा? हैं? छोरियां के ब्याह में कन्यादान करण जोगा कोनी होया, ना ब्याह में आण जोगा होया। क्यां का हक लेगा तू? हक वो लिया करै है जो घर में रह, काम करै और सब किम करै वो। बाबू, तन्नै कह तो दी के ब्याह में कोनी आया, कन्यादान कोनी करया। तेरे याद आवै है, तन्नै कार्ड पुचाया या बेरा पुचाया हो, किमे तो बताई हो कि भाई इस दिन का मन्नै ब्याह धर राख्या छोरियां का, हैं? अरे किस मुंह तै कहूँ? तेरी माँ न्यू बोली, जांदी यानी म्हारी देहली पर नहीं चढ़ जाएगा। अरे मैं किस तरह चल्या जा? तू तो आ जा यार, कम तै कम, कम तै कम तन्नै तो सोचणी चाहिए थी या बात। बाबू, मैं तो सोच लूं, बिना बेरा के सोचूं? अर वो है थारी माँ की बात कि थारा के रोला था, के नहीं, क्यों लेगी थी, क्या तर। मन्नै इस बीच में ना घिसेड़ो, मैं तो बाळक था उस टाइम, मन्नै थम भी राख सको थे, थमनै मैं कोन राख्या। मेरी माँ लेगी, मैं तो मेरी माँ नै आच्छी बताऊंगा कि वो मन्नै लेगी थी। बेटा, मैं तो घणा राख ल्यूं अर कही भी राखण की, फेर तेरी माँ मानी कोनी, मेरा जामोड़ा सै, मैं ले जांगी, अर ना तो बोली आड़ै मर जांगी। के करदा, मैं मजबूर हो गया। अच्छा बाबू, तन्नै या तो कर दी, फेर तन्नै दूसरा ब्याह भी करया, हैं? जिब कोन देखी तन्नै कि मेरा बेटा भी सै, ब्याह की बड़ी सोच ली। हम चले गए जिद मखा, अपना तो नाता ही टूट लिया। नाता टूट लिया बाबू, माँ तै, मेरे तै नहीं। मैं इस घर का बेटा सूं और बेटा ही रहूंगा। और ठीक सै, मन्नै हिस्सा चाहिए मेरा। हिस्सा चाहिए, ये भी साला आ गया। हैं, कै साल रहा सै तू? 20 साल बाहर रहा सै। चाहे मैं 40 साल रहा हूँ, चाहे मैं 5 साल रहा हूँ, आज तो मैं मेरे घर नै आ गया। न्यू तो कहन तो कोन गए कि ले भाई मेरा बेटा आज उल्टा आ गया, छाती गलाण तै तो गए। मन्नै बेरा है, गलती किते न किते थारी पाओगी। अच्छा। मेरी माँ मन्नै लेगी छाती गला के, न्यू बेरा मेरा बेटा मेरे धोरै रहेगा, क्योंकि वा मन्नै चाह्या करदी, थम तो चाह्या कोन करदे, जिब्बे आज पूछ ली क्यों आया है। ना मैं के चाह्या करदा, अर तू बात आंदी है के मांगण लग गया, न्यू कर बाबू मैं आ गया, मैं ठहरूंगा, तै बात उल्टी करण लाग रह्या सै, बाबू में दोष काढै सै। दोष काढण आली बात सै बाबू, तन्नै भिड़दे पहला सवाल यो करया था कि आज अड़ै के करण आया है। हाँ, ठीक कही है, तो कै साल हो गए थे, कद्दे कोनी आया, इब बहुत दिख गया तन्नै यो घर। दिख गया क्यों ना, दाऊं दिख गया, अर आ भी गया बाबू। हाँ, बस बेरा सै, लोभ खातर आया सै। लोभ क्या था? प्यार प्रेम कोनी कोई। मेरी चीज है बाबू, प्यार प्रेम तन्नै कोनी, मैं तो मेरी चीज लेण आया सूं, बस। अरे चीज नै तो मैं के नाटूं सूं। बस तो फिर। फिर न्यू तो कह दे बाबू, मैं ठहरूंगा, तेरी सेवा करूंगा और सारे काम करूंगा। बाबू, जब ढंग तै भाई दिखाओगे जो प्रेम, जो न्यू बेरा पाट जाएगा तो सेवा पाणी भी हो जाएगी। और जब न्यू रोज पूछोगे के करणा और क्यों आया और फलाणा ढिमकाणा, तो फिर अपना मेरी ओड़ का बाप कई साल पहले ही मर गया था। अरे कोई कोन पूछ्या करै सै, आपकी औलाद किसे नै खारी कोन लागे। थमनै लागण लाग री। बोल इसे बोलण लाग रह्या, शामी बोलण लाग रह्या सै। ना न्यू अब प्रेम तै बोल बाबू, या बात सै, फलाणी बात सै, हैं? हिसाब तै बात करया करै सै। तू तो सीधी अड़क धड़क, ये ले। मन्नै तो हिस्सा, भाई एक काम करिए, तू तेरा हिस्सा ले ले, तू राजी रह, आड़ै रह, चाहे उठै रह, बस। हाँ, बस। फिर तो ठीक सै। ठीक सै। और उन टिंगरियां नै समझा दियो, उसकी भाभी लागै सै। ये पूरे ही ना पाऊंगे भाई, के कहना। हाँ, पूरे पाओगे, रुक भी जा कर। के हो गया, के करो? गिण तो तीन बार राखे मन्नै, मैं सोचूं था, देखा था नोट फालतू चला जा, ओ मेरा अकाउंट फ्रीज हो रहा है, ठीक सै, और 3 रुपया ना ले जाके ना आगे बैंक में भराइए, अर न्यू कहते किस्त काट दियो इनकी। काम कर लो, रोटी काट ले, नहीं तो फिर खुद जमा करवायो, मन्नै इन मतलब का भरोसा कोन्या। ले भाभी, तू कराया, एक काम कर। उसकी बात क्या हुआ थी? तय कोन्या तो भाई समू, भाभी लेण चाल लगे, मैं जाऊँ मेरे लिए बहू लेण। भाई, मैं तो ये ना जाऊँ, जब तेरी माँ ना कहेगी, तू ले, बेशक सौ बार। सही है, लियाओ जा, जा के और आपकी बहू ने, मेरा बस कोन्या तेरे टूक पास। तो मैं तो कहंदा ही कोन था, रोटी बनाने की अपनी होटल पे खाऊं हूँ, और जब तेरी माँ ना कहेगी, मैं तो ना लेके आऊँ। इतने बोलण लाग रहे, अपना घर क्यों ना बसा लेते? अरे, होटल पे भी रोटी जद दे खा, जद बटला भाई रुपये दे तेरे ते, ठीक? यो देणे बंद कर देगा ना। तेरे पर ना लेंदा ना बस तो। अरे, थारे कलह तै अलावा और किमे काम कोनी के, हैं? तै उसने लेण खातर जा, तै चला जा, अच्छी बात सै। अर दूसरी ने गेली लिए, ये के दिक्कत आवै सै? वो 1000-1500 रुपये चाहिए थे। ले। हाँ, बस। ये भूखे नांगे दोनों, समझे ना, तो कमाणा ना धमाणा बननो चाहिए दोनों ने। भाई खुद तो किराया भाड़ा तो लगेगा। तो किमे कमाणा फिर किमे कमा लूंगा मैं। अरे। तो एक दिन दिहाड़ी पे जाके ना लियाओ 700 रुपये, पहुंच जाइयो उठे, कोई जरूरत पड़े कोथली ले जाण की, इसी बढ़िया बहू कोन थारी। ये छोटला भाई तो दिए जद मैंने किमे कही रुपये। अरे। किस्त के दिए? ये दिए, मैं दूर तै देखण लाग रहा था। किस्त किया? ओ, मेरी सुण लोगे के तम? किस्त के रुपये दे, अर बहू ल्याणी सै ना, कमा के लेके आओ, अर किमे कमाणा चालू कर दे दोनों, दोनों। कमा के तो लियावां। भाभी, रोटियां नाटगी। थारा भाई किसा आदमी है, मतलब मैंने इससे काल रोटियां की नाटी थी, आज हो गया पूरा एक दिन लिकड़ गया, इन्हें रोटी रोटी हो रही है। के बात सै, एक दिन रोटी ना खाओगे तो के भूखे मर जाओगे? अक जी लिकड़ जाएगा। एक दिन की बात कोनी, हफ्ता हफ्ता भी ना देगी, ठीक है? जब अपना भाई तै मेरी शिकायत करनी है तो ना रुपये मांगने इस पे क्यों आए हो? जाओ ले लो किसे पे रुपये। भाई तो कब्जा में ले रखा है। ले लिया कब्जा में। हाँ, बस मोहन आला थारा के कर लेवे, दो ले आए, क्या है दिन की को ले, जिसे दो भाई सी दो बन्नो, वा लिया खुट्टा सी, उस पर घर बसाया ना गया। ये मेरी बात सुन लोगे, इन रुपया ना पकड़ और जाके किस्त भर आइए जाके, ठीक सै ना, चुपचाप। भाभी तो नो री रुपये में खा जाएगा किस्त की। कोनी खावे, जा, चले कर ले काम जाके आगे ने। अतः कलह ना करे कर घणी के। देख ले, चलता तो। क्यों कलह ना करूं कि मैं कमाते ना दमाते, कदे लो किसी आग लाग रही बहू लैण की। घरे तो आते ही टूक पो के खुआ देगी, न्यू ना बेरा सहजादी ले। तो मन्ने रोटी तो कोनी इस घर में, कड़ै जाऊं? माँ देने लाग रही, अपनी माँ पे ले लो रोटी। माँ कत्ती दे देगी, बुढ़ापा आ गया माँ में। फिर बूढ़ी लुगाई रोटी ना पोते, भूखी मरे है। अरे मेरी भी सुन लो। माँ के हाथ कोन चलते। भागवान, रुक जा, क्या उस कर ले। रुक जा, उधर पे क्या का फैसला कोनी होता। ले रुपया नहीं तो पकड़ा दे है, कोनी तो सरेन के घर। ठीक सै, तो समझा ले। समझा ले। ठीक सै भाई। ले आते हो ना तुम्हारे। मैं तो निशान लेण जाऊं हूँ, इसके तो भाभी का दिख गए ढंग। ठीक सै, जा लिया बात तू। तै कलह ना करया करे, क्यों जा जा करया करे हमेशा? मैं का करूं के? थारा दोनों भाई थारे नल्ले सैं, समझे? ना तो उन्हें बहू रखण का ज्ञान, ना उन्हें कमाण का, बस खाण का ज्ञान सै। जिस तरह डांगरां नै दोनों टाइम सानी चाहिए ना, न्यू इन्हें टिक्कड़ चाहिए। यार, मेरे बस की तो सै कोन्या। इब आ जाएगी ना बन्नो, पोए देगी। दिखा, एक दिन थम भी बनवा लियो ना चाह परांठे, दे दे तो थमने। सुनीता, हाँ भाभी। एक बात पूछूं बेबे? पूछो। के बात? तू तलाक तलाक दे के आ रही है के अपने घर में? क्यों, तलाक क्यों दे के आऊँ थी? राजी खुशी आ रही हूँ। ना, ना, मैं तो न्यू ही पूछे थी, क्योंकि ना तो उनका फोन फान आता, ना समझाण का नाम लेती कदे। तन्ने के मतलब है, अक फोन आवे है कि ना आवे? तू इतनी ताका झाकी क्यों करण लाग रही है? ताका झाकी तो करनी पड़ेगी, मेरी ननद जो है तू। बाकी देख, इसी उसी कोई बात हो ना, तो बता सके है मेरे ते। तू मानती होगी ननद हमने, पर हम ना मानती तन्ने भाभी। और वो भी तो चार दिन रुकण आई है, सुख शांति ते जी ले और जीण दे, ठीक सै? देख सुनीता, पहली बात तो तेरे मान्या ना मान्या से कुछ ना होवे, जो हकीकत है वो है। और रही बात चार दिन रुकण की, तो जीजी मैं तो परमानेंट रुकण आ रही हूँ अड़े, चार दिन खातर तो थम सो। बहम है यो तेरा, और बहम तो रहेगा, ठीक है? बहम की कोई दवाई ना होया करे। वो तो घर तो म्हारा है, तो हमने रुकणा है कि जाणा है, वो हमने बेरा है। शाबाश, यही कॉन्फिडेंस चाहिए। बाकी बताऊं, बहम तेरा है यो, ठीक है? वो तो जल्दी टाइम बताओगा कौन इस घर ते निकलेगा। कोई बात कोना, तू भड़क ना लेवे। अच्छा, और हाँ, एक बात और सुनी है बेबे मैंने, तू बड्डी है, तू तो छोटणा के जा रही है, और जो छोटी वाली है वो बड्डा के जा रही है। के बात है, तेरे में कमी है अक उन आगला में, अक निशा में कमी है, बता तो दे। न तो कमी आगला में है, और न कमी मेरे में, और न कमी निशा में। कमी है तो तेरी सोच में है, तेरी सोच गंदी हो रही है, तू फालतू की बकवास सोचण लाग रही है। चल बेबे, ठीक सै, मैं ही गलत सोचू हूँ। बस तो सोचना बंद कर दे फिर, म्हारी इतनी टेंशन मत ला लेवे, टेंशन लेना म्हारा बाप बैठा है। यार भाभी हूँ मैं तेरी, टेंशन तो होवेगी ना मेरी ननद की। तो हम ना मानते ना तन्ने भाभी, आई गई ना भाभी ना माना, जब भगवान ने म्हारा भाई नहीं दिया तो इसने के माना हम? तेरा दिमाग खराब सै? दिमाग खराब तो तेरा हो रहा है, जो फालतू बोलण लाग रही तू। मैं न्यू कह रही हूँ, चुप हो जा। आंगली नीचे बात कर ले, ठीक सै? सुनीता, हाथ ठाण पे मजबूर ना करा मन्ने। तू ठाओगी हाथ मेरे ऊपर? हाँ, मैं ठाऊंगी, तेरे ते बड्डी हूँ, समझ गई? बड्डी अपना घर ना है तू। तो मेरा ही तो घर है यो। घर म्हारा भी है यो। तेरा घर होता ना, तो न्यू बोलती ना चकर चकर, ठीक सै? तेरे घर आगला सै। मैं तो न्यू ही बोलूंगी। तेरा हिम्मत हो तो रोक के दिखा दिए। ब्याह दी थ्या दी, खामखा अड़े आके मेहमान बना। खामखा तो तू आ रही है, हम थोड़ी ना आ रही हाँ। मैं इस घर की बहू हूँ और इसे घर में रहूंगी। जे तेरे में हिम्मत है ना तो कढ़वा के दिखा दिए। ए बोड़िया, चा बना ली के? लिया ना? राम राम बाबू। राम राम बेटा। मनदीप है? हाँ, और ठीक हो? मैं तो ठीक सूं। थारी बताओ। मैं भी ठीक सूं बाबू, मैं निशा नै लेण आया हूँ। निशा नै लेण आया? हाँ। फिर उसनै सुनीता नै कोनी ले जाओ? मैं तो निशा नै लेण आया हूँ, सुनीता का मन्नै ना बेरा, सुनीता का वा जाणै अर उस आळा लोग जाणै। बेटा, तू भला मान चाहे बुरा मान, एक छोरी नै तो मैं भी कोनी भेजूं, भेजूंगा तो दोनों नै भेजूंगा कट्ठी। राम राम नणदोई जी। राम राम। के बात नणदोई जी, रित्ते हाथ ही चले आए, दो केले की फली ल्याण जोगे भी ना होए। ना, इसी कोई बात ना थी, वो बस रास्ता में दुकान बंद थी। तो दुकान तो और भी भतेरी सै, के एक ए दुकान तो थी? के बात होगी भाभी, तन्नै अपनी चोंच खोलनी जरूरी है के? कम से कम आया रिश्तेदार का मान तो राख लिया करे, आड़ै भी टोंटबाजी चालै तेरे। तो सुनीता, मैं के कह रही हूँ, मैं तो बस न्यू कहूँ, सासरा में रित्ता हाथ ना आया करे। तू भी रित्ती आई थी अपने लत्ते घाल के ना बैग में, तू भी सासरे में आई थी, पड़ोसियां के ना आई। जा कर ले अपना काम। कोई बात ना बा, रोला नहीं करया करे, चा पी लो जी। क्यां तै रोला करण लाग रही सो? तो बाबू, तू इसनै ना कहण लाग रहा। अरे इसनै भी कहण लाग रहा हूँ मैं तो। हाँ। अर तमनै भी कहण लाग रहा हूँ मैं तो, सारयां नै कहूँ सूं, बेरा कोनी कोई कोनी सुणै, सबके सींग जाम रहे हैं। बाबू, ये किसा घर बसावै थी, नौ गाड्डी तो इनकी जुबान हो रही है, अर मेरे तै कहवै है, मैं किमे ना लेके आई। बावली, मन्नै तो अपना घर बसा राख्या है, सासरै आई हूँ मैं तो। जे इसी है ना, तो तू भी अपने सासरे जाके दिखा, अपना घर बसा के दिखा। तू इतनी भड़क क्यां खातर ले रही है? तन्नै अपना घर बसा राख्या है ना, तो बस बात खत्म। म्हारे तै कहने की कोई जरूरत ना है। वो हमनै बेरा कि हमनै म्हारा घर बसाना है या उजाड़ना है। अर लेण भी आ रहे हमनै तो, ठीक है, चले जांगे। तो हो ले तैयार, जा एड़े तै। तू तो बोले ही मत ना, अपनी चोंच बंद राख, खतवासी। अरे क्यों कास कर राखी सै? चुप हो जाओ, यो मेरा काम सै भेजणा के ना भेजणा। वो कहण लाग रही सै। बाबू, एक बार निशा तै पूछ तो ल्यो, ये जाणा चाहवै के नहीं? पूछणा के, मैं तो तैयार सूं, मन्नै तो अपना घर बसाणा है। हाँ, तू तो तैयार सै, मैं तो तैयार कोनी भेजण नै। बेटा सुण ले, भेजूंगा तो दोनों नै भेजूंगा, एक नै भेजूं कोनी। पहली एक बार गलती कर दी थी, वा गलती दोबारा करूं कोनी मैं। तो बाबू, इब वो सो मड़ाया कोनी लेण खातर है, तो इसमें इसकी के गलती है? मन्नै लेण आ रहा तो मन्नै तो जा लेण दे। तो फिर यो दोनों नै भी ले जा सकै सै। क्यों ले जाएगा दोनों नै? हैं? अगले के काम हो गया हो। बाबू, कम से कम एक नै तो निकलवा दे एड़े तै। बेटा, तन्नै कोनी बेरा कहाणी का, मन्नै बेरा सै, मेरे बीत री सै वा। ये बेटा, चार दिन की चांदनी। ये तो दोनों नै ले जा, अर ना फिर मैं किसे नै कोनी घालूं। ले जाओ जी, दोनों नै ले जाओ, कम से कम म्हारा तो पैंडा छोड़ेगी। क्यों, तेरी घेटी पर बैठी हां के हम? कसर भी ना पैंडा छोड़ण नै। तू चार दिन में छक ली के? कल म्हारा तो सच्ची में दुख पड़ जा तो तू घर नै भी ना बड़न देगी। तू तो चुप रह। ए बेटी, डट जा। ए बोड़िया, चुप हो जा। तो बाबू, किमे आग ना लाग रही। ताम ही घणा क्यों बोल रहा? मैं राजी घर में, फैसला मैं करूंगा, भेजणी सै कि ना भेजणी सै, के करणा सै। ना या काल ब्याही होड़ बाबू, या चौधर जमावैगी बे। अरे बेटी, न्यू कोनी बोल्या करै सै, या तेरी भाभी, तम इसकी नणद सो। अरे आराम से भी रह सको हो। खातर लागती है कुछ भी। न्यू थोड़ी बेरा बाबू, मैं भी किमे लागूं इनकी। ना कोनी लागती, जब वो म्हारा भाई ए कोनी तो तू म्हारी भाभी भी कोनी। इस बात नै अपने ध्यान में रख्या करे। निशा नै तो मैं ले जाऊं अर सोमू नै भेज दूंगा, वो सुनीता नै ले जाए। बेटा, या बात कोनी मानूं मैं। के तो तम दोनों नै ले जाओ, अर ना फिर दोनों आज दोनों नै भेजूंगा, एक नै भेजूं कोनी, एक तलाक तै भी। बाबू देख, मन्नै अड़ै सारयां की सुण ली। निशा, अगर तन्नै आणा हो ना घर नै, तो घर तेरे खातर खुला है, मैं तो जाऊं। ठीक सै बाबू, मैं चाल्या। राम राम। ठीक सै बेटा। बाबू, न्यू क्यों जाण दिया थमनै? इन छोरियां का घर ना बसाणा के? रै छोरियां बसाणा है जिद्दे तो भेज्या सै, दोनों नै भेजूंगा। राशन पाणी लेके ना पहलां इसनै चढ़ा दो सिर पर, इस तै दे दो सारे जवाब। ए छोरी, चुप हो जा। अर तू के कहण लाग रही सै? अरे तेरी भाण सै या, तन्नै भी सोचणी चाहिए, अक इसका घर भी बसै। मैं तो बाबू एकली चली जांगी, न्यू कह रहा, दोनों जावांगी। तो ये सारा करया धरया भी इसे का ही है, या ल्याई उड़ै तै चिंगाड़ के नै, चाल है, ना तो मैं अपना बसाऊं अर ना तेरा बसण दूं। क्यों, मैं तन्नै पत्ती बिठा के ल्याई हूँ? ये सारे कारनामे तो तेरे हैं, तेरै आग लाग रही थी ना जो तू बड्डा के गई है। तो के बात हो गया, परचा तेरा भी हो लिया अर मेरा भी हो लिया, कम से कम बसण तो दे किसे नै। मैंने क्या कर दिया, बसण नै उजाड़ दिया? बची कुची कसर यो बाबू पूरी कर देगा, इब लेण आया था ना तो भेजी कोनी। तेरै तो आग लाग रही जाण की। मन्नै मेरा घर दिखै है। दिखै है तन्नै, मेरा उजाड़ के तन्नै अपना घर दिखै है, बड़ी स्याणी तू तो। हाँ, जब तक फोन करके ना बुला लिया, आजा बाबू, या अड़ै तमाशे कर रही है। देख लिया बाबू, ये दोनों भाण एक दूसरे नै देख के राजी कोन्या, ये बसावैगी घर नै। बेटा, किसे घर बसावैंगे, खराब माटी करेंगी ये मेरी। इननै तो कती सोधी कोनी, के बोलां सां, के कहां सां, बाप के कहण लाग रह्या सै, उसकी मानां के ना मानां। तो हैं? बाबू, हम के गलत कहां के? ना, तम ही सही कहो हो, सारा गलत मैं सूं, अर तेरा जी मानै वो कर ल्यो। खून पी लिया इन्ना तो। गाड़ दे बाबू इन्ना अभी, टेम से। जी तो इसा करा, पहली तू तड़ जा ना आड़े तै, तेरे घणे पापा पाधर रहे क्या मैं? मैं तो कित्ते ना जाऊं, इस घर की मालकिन ना जाऊं। या बण का आई है मालकिन? बल्कि ना सूरत की खाणी। नौकर कोनी लाग रही तेरी, समझ गई? खाणी है तो चुंदरी सी। के जा रे? जाऊं था किते, घर तो थमने मेरा उजाड़ दिया, अड़े भी मेरा के काम? हमने क्या में उजाड़ दिया? तेरे लक्षण हैं। मेरे लक्षण के उजाड़ दिया माँ? मैं तो गया था लेण, एक नै वे भेजते कोन्या, सोमू नै तू घालती कोन्या लेण। तो फिर के घाल दूं सोमू नै? जब मन्नै चाहिए कोन्या उनमें तो कोई सी भी। और बात सुन, मेरे ऊपर क्यां नै दोष धरा है? हत्या तो तेरी हुई थी सब तै पहल्यां। तन्नै इसी तिसी करी थी अपनी आप पे। मन्ने के करी थी? मैं तो खुश था। खुश था तू? तेरा मारूंगी दमोड़े। बढ़ते रिश्ते नै नाट्या था तू, समझ गया? आज हो रही है ना इसी तिसी, करे राख। ठीक सै माँ, मैं तो फैक्ट्री में किते जॉब जाब देखूं अपनी, जाऊं, अड़े तो मैं रहूं कोनी। जॉब करेगा और घरां बैठे ठाली कित्ता आवेगा। ठीक सै। ठीक सै। लखण उल्टे अपने आप करेंगे, माँ पर दोष धरेंगे, हरामजादे। बड़का की तरियां बड़का आली बात ना आती इसने। कुत्ता, कित्ते जा मेरे लेखा। कित जा रहे थे आप? अरे कित जाऊं था, को काम धंधा खातर गया था मैं। फिर? एक जगह बात करी थी। हाँ। उन्होंने कहा, भाई देख लिए, कोई एक बंदा निकलेगा ना, जिब तेरी जगह हो जाएगी, फिर आ जाइए भाई। कित, कंपनी में? हाँ, एक कंपनी में बात हुई है। कंपनी में काम करेगा तू? सैलरी अच्छी है, 25,000 रुपये सै। लो बता, ये काम भी चाला किसे ढाल, घर का खर्चा भी चाला, उड़े तो बढ़िया चाल्या करदा, मामा और सारे बढ़िया कमाया करदे। अड़े कौन कमावे, ना बाबू को मंदा ना और किमें, अपना खर्चा तो काढा कम से कम अपना। और ऊपर ते छोरी बैठी अड़े, श्याणा, मन्ने तो लागता कोन्या कि किमें हाथ पल्ले लागेगा। उड़े ते भी आ गए, अर अड़े भी किमें ना मिलना। अर हाथ पल्ले कुकर को लागे, टेंशन ना ले तू। ये फिलहाल तू अपनी जगह में बैठी है, नू थोड़ी ना मामे ही डाले, ये भी ताड़ेंगे, इनकी ताड़न की हिम्मत कोनी। कुछ भी हो सके सै। देख, आज बटेऊ आया था उसने लेण, टींगरी ने, कोनी गई। गई के कोना, वो तो कहवे थी, बाबू ने ना भेजी। टींगरी ने लेण आया था, फिर घाली क्यों ना? कोने घाली, नु कहवे, बेटा थमने ना बेरा, मैं तो सारा रोला समेट के, के बोल्या करे, उनका के झंझट चल रहा है, मैंने तो उनकी बात का भी ना बेरा सारी। नु कहा, भेजूंगा तो दोनों छोरियां गैल भेजूंगा। तो ये टींगरी और ईसा और बाबू, मन्ने ढंग इसा लगे, इसे मिल गए अगले। सारे थोक बराबर के हो रहे सै। जब तो लेके ना गया, नहीं जे इसा ही होता तो लेके जाता अपनी बन्नो ने। मेरा न के चाण लाग रहे के नहीं यार, मैं तड़के न किमें कदम ठा लूंगा नहीं, इनका समझ में ना होगी, बेटी के भी, इस बाप के भी। नु कोनी अपना लिकड़ जावा, घर बसा लेने दे, कौन बताई ने बुढ़ापा में कड़ कमा के खुआओगा इन टिंगरियां ने, आड़े तड़के न नाम काढेंगी ये। स्याणा, मान लो जे ये सासरे ना गई, अड़े रहगी, तो फिर के बचेगा? तीन हिस्सा हो जाएगा, तीसरे हिस्सा में क्या होगा अपने बाटे? हिस्सा ना छोड़, इनका तो इलाज मैं आप बांध दूंगा, संदीप नाम सै मेरा। ये तो के हिस्सा ले जाएंगी, हिस्से का धोरे तभी कौन चाहने दूं ना, तो टेंशन ना ले तू, मेरा काम सै, मैं आप कर दूंगा। इनने किसी तरह ताड़े ना अड़े तै, मैंने तो एक आंख देखी ना सुहाती है, ऊपर तो इतनी बोले है मेरे सामने, कदे इस कर में पिट जाएगी मेरे कन ये। तो तेरा हाथ कोन के, जाने दे गाल के ऊपर सौ की सौ, इनने बेरा पड़ जा, हाँ, कि मेरी भाभी में दो दाने सै। मैं सोचूं, वो क्या करे ना, लाता के भूत, बाता तो गद्दे को नहीं माने। अरे ये लाता वाले भूत सै। मैं तो टेक दूंगी, तड़कन जाके बाबू तो कह देगी, फिर बाबू। बाबू ना करे, बाबू रह सही दुखी, बड़ी आला दुखी, इन टिंगरियां ने कर रखा सै। अच्छा। हाँ, टेंशन, अरे सुन, बाबू तो बतला कर थोड़ा प्यार तै, रोटी पानी, चाय पानी इस तरह दिया कर के नू दिखा कि हाँ, ये ऐसा सब की में। टेंशन ना लेवे, पूरी सेवा पानी करूँ बाबू की। तो बस तो टेंशन, मैं भी जान करके नौकरी खातर जाऊँ कि बाबू के नजरा में नू हो जाऊँ कि मेरा छोरा सही सै, चाहे कई साल में आया हो। ठीक सै, नौकरी नाकरी तो मिल जाएगी। उन टिंगरियां ने घणा नाक में दम कर रखा है। टिंगरियां छोड़ दे, रोटी घाल दे, मैं भूख लाग रही है सुबह की। किसकी तैयारी बिठा दी है? के? कड़ जा है? अपने सासरे जाऊं, आड़े बैठी रहूंगी के बे? सासरे जा है, अर बाबू नाट रहा है जब, एक दोनों ने भेजूंगा मैं। तो तू चाल, तन्ने कोई नाटे है? अच्छा, अर अगला तो मन्ने लेण आया था। फिर तेरे में ताकड़ भी तो इतनी है ना, तन्ने लेण भी ना आया। फिर उसके गैल जाती सुथरी लागा, और इब जाओगी जब फिर अच्छा लागा नू। तो उसके गैल बाबू ने तो ना भेजी। शर्म नाम की तो चीजें ना रह रही तेरे, थोड़ी बहुत तो शर्मा ले। तेरे तो रह रही। इज्जत के बारे में सोच ले, एक मेरा बाप नाट के जा रहा है तो मैं कोनी जाऊं। मन्ने मेरा घर दिखे है, ठीक सै, बाप ने तो अपने घरा बैठा ली। इज्जत घणी बणन लाग रही है ना उसमें तो। तू उड़ै रही होंदी फिर। देवी, यो सारा तेरा करया धरया उड़ै, ईसी तीसी तन्ने करी उड़ै जाके ने। मन्ने क्यों करी? जेठानी जी, जेठानी जी, जेठानी जी। ढंग तै रह्या ना गया, के हो गया था फिर बड्डे के चली गई थी तो? तो जिठानी रहवेगी, और कितना माँ बोलूं उड़ै? बोलूं। नहीं, अड़ै के अपनी बुआ बोलण लाग रही है मन्ने। कोई बात कोना, टेंशन ना ले, तन्ने जाणा है ना, तो जा। हाँ, मैं तो जाऊंगी फिर। धक्के खा के उल्टी आओगी ना, जब बेरा लाग जाएगा तन्ने। बसा लिए, तू बसा ले अपणा, मेरा उजाड़ दिया ना तन्ने। तेरी वजह तै उजड़्या मेरा घर। मेरी वजह तै क्यों उजड़्या है? मेरी वजह तै क्यों उजड़्या है? जगह ना पाई, वो घर पाया के तन्ने। ए ले, बस घुमा फिरा का नहीं, सब खड्डे में बात घेरनी भला। एक तो है ना, अपनी जुबान ने कम चला ले, ठीक है, घणी तर तर मत ना करे। अपनी जुबान ने रोक लेती ना, तो घर बस्या पांदा आज। बस्या पांदा। आ रही ना जो काली कलूटी आ, इसके जो भाषण ना सुनते। मार मुंह पे, मैं तो ना सुनती, दे दूं मैं तो जवाब। मेरी के साली लागे है? साली मेरी भी ना लागती तो मैं बस तो फेर, या चार दिन की चमक चांदनी आ कने घर में, मेरा घर सै। अर के बेरा कित तै आ रही है, अर बेरा भी ब्याह करके आ रही है कि ना आ रही, के बेरा भजा के ले रहा वो इसने यो। देख बेबे, मन्ने तो ढंग से लागे है। मैं तो तन्ने या कहूंगी, तन्ने भी अपना घर बसाना है ना, तो तैयार हो ले तू भी। अर चाल। किसी का घर ना बड़ जाऊं के? किसी का क्यों? फेरे करके ले जा रहा तन्ने। तो घर तै काढ राखी, हाँ, ठीक है। तो काढ राखे, क्यों काढ राखे है? न्यू कही थी, जितना अकल लाग जाओ तो ना जाइयो। मन्ने तो मेरा घर दिखा, देख, मन्ने तो लेण भी आ लिया, उसकी गेल बाबू ने ना भेजी, कोई बात कोनी। फिर मन्ने अपना घर दिखा, मैं तो चली जाऊंगी। तेरी इज्जत दिखा, बाबू की इज्जत कोनी दिखा, ठीक है? नू देख ले कि मेरा बाप ने किस दम पर राखी हां है। तो उसकी जुबान ने तो राख ले। जुबान राख राखी है, बाबू कै दिन का रह रहा है, इब नू बता दे। चल ठीक सै, जा तो, इब मेरे गैल लड़ा ना। लड़ा ना। मेरी हिम्मत कोना तेरे गैल लड़न की, तेरा नौ गाड़ी जुबान हो रही है। मेरा नौ गाड़ी तो तेरा गाड़ी तेरा हो रही है, ठीक है? हर बात का जवाब है तेरे धोरै। बस हाँ नाली हो रही है। जा पकड़ ले अपने सासरे जाके। हाँ, मैं तो जाऊंगी फिर। मैं तो जाऊंगी। तेरे क्यों आग लागे है? इब तेरा नू हो गया ना। जा, जा। आख या जावे उस घर में, मैं तो रह गई आड़े। कोई बात कोनी, रह जाऊंगी मैं। तेरा बस क्या है? तू राजी है ना बस? फिर मैं तो सूं। और तू तो चाहवै थी ना मेरा घर उजड़ जा। नाक मारण खातर आई थी बाड़े। कदी राजी कोनी। नाक मारण खातर आई थी बाड़े। देख कर राजी कोनी। तर रोही। तू लिकड़ ले अड़े तै। मेरी गेला फालतू बहस ना मारे। चल, चल। झटके जाऊंगी। नाक मार दिया, के बेरा रास्ते में एक्सीडेंट हो जा। कितने ना मरती तू। तू। एक तो तू और एक या तेरी भाभी, दोनों की दोनों एक सी। चलती आणा टोकणा। ले, 2 मिनट तो हो ही गई। चल लूं। करे जाते बड़बड़। माँ। हाँ। कित जावा तू? कित्ते जाऊं? तन्ने के मतलब? क्यां तै आगी तू आड़े बैग ठा के नै? घर सै मेरा, क्यों ना आऊं मैं? कुण कहे तेरा घर है? जिसका सहारा तू आड़ा आ रही है और आवेगी, वो है कोन्या आड़े। कोन्या आड़े? हाँ। क्यों? जा लिया, लिकड़ गया। तन्ने मेरे घर का थेड़ा करना था, वो दिया करे। इब अपना आ और चाहे जा। माँ तन्ने कही थी कि जब थारा अक्कल लाग जा और थारा समझ में आ जा, जब आ जाइयो। और मैं तो मेरा घर बसाना चाहूँ तो आगी मैं। अक्कल तो मेरे लागी और अच्छे आली लागी। काश उस दिन वो छोरा नाट्या ना ब्याह नै, वो दूसरा भी ना करे ना, जब बढ़िया रहवै। क्यों? कम तै कम दोनों ने लेकर तो ना आऊँ मैं, मेरे घर का तो नाश ना होवे। अरे सुनीता आ गई थी, चलो ठीक था, पर तेरे आया पाछे जो राणी गहन मेरे घर में होया है ना, वो कदे ना होता। जिस दिन तै तन्ने पां धरे हैं ना इस घर में, उस दिन तै ये ड्रामे शुरू हुए हैं। अरे तो मेरा बेटा भी गया, शांति मिल गई होगी। इब उसने ढूंढ ले किते पावे तो तने, और उसकी गैल किते जा, पर मेरे घर में मैं पां धरण कोन्या दूं, सीधी ही बात सै। तो मैं भी उसने कड़े ढूंढूंगी मैं, अरे कड़े जाऊंगी? क्यों? ढूंढ ले, भतेरी चातर है, भतेरी होशियार है, तेरे में के दिमाग का तोड़ा है? तू तीन पांच कर सका है ना, तो तू सात आठ भी कर सका है। मन्ने कौन से तीन पांच करे माँ, मैंने के कही थारे तै? इब वाए लड़ा करती मेरे गेला, जब तै वा आई कोनी। रै इब टेट जीभ ना पड़ती, तू इब इतनी बोला है, तेरी आंख्या में शर्म आया कि मैं भी ना बच रही, हैं? तू इब न्यू टटा के बोलण लाग रही है, तेरे माली में आली मन्ने कोई चीज कोनी दिखती। अब तू सुधर के ना इस घर में आई है, मैं न्यू कहूँ, मैं आड़े तै तेरा धक्के मारूं, इस तै पहले चुपचाप चली जा। ना इज्जत तेरी ए जागी, मेरी कोन जावे। मेरी तो जा ली, मेरी तो माटी कुटनी थी, वा कुट ली, ठीक है। अर लिकड़ ले आड़े तै, रफा दफा हो जा। अर उरे ना मुंह करके भी ना सोइए, क्योंकि इस घर में तेरी कोई जगह ना है। तेरी के, तेरी बेबे की भी ना है, उसने भी कह दिए जाके ना, कदे वा झोला ठा कै आवै ना। लिकड़, हो दफा आड़े तै। आई है, तन्नै कही थी अक सुधर जा जब आ जाइए, बहुत सुधरी तू तै। हरामखोर, कर दिए सारे मूड की इसी तिसी। अच्छी कीर्तन में जाती, बना दिया कीर्तन मेरी देही का। सारा काम ही सुनीता की वजह ते बिगड़्या। ना अपना बसाया, ना मेरा बसण दिया। कौन सै रै? बाबू। तू भीतर कड़े बड़े है, बाहर ना हो ले। हैं? और गई थी ना तू, के बात है? उल्टी किस तरह आ गई? बाबू, अपने घर आए तो आई हूँ, फिर क्या हो गया? हाँ। घर आई सै? अरे मैं तन्नै नू कही थी, अक कोनी जाणा, और तू मेरे ऊपर क्यों के गई? तन्नै शर्म आई? नाक कटवा दी मेरी। के बात है? कौन बसाया के अपना घर? बड़ी चौड़ी होके गई थी ना, मैं तो अपना घर बसाऊंगी। खा के धक्के आ गई उल्टी। धक्के खा के के उल्टी आऊं थी, मन दीपे कोनी आ रहा था। आऊं थी, पहुंचने ना दी होगी शायद। अरे जो बड्डे की अर माँ बाप की बात नहीं मानना ना, वो बालक नुए दुख पाया करे सै। अर एक बात और सुन ले, इस घर में तेरी कोई जगह कोनी। हाँ। कित्ते जा मेरी ओड़ तै। सही कहण लाग रहा बाबू। अरे नू तो शर्म करे रे के बाबू नै थम पाले पलोसे और ब्याह भी दिए थे, और फिर भी आज बाबू के तो ऊपर होकर तू उड़े गई और फिर धक्के खा के आड़े आ गई। रहण दे भाई, बस इबे क्यों आग में घी गेरण लाग रहा है? आग में घी तू भी गेरे है, तू भी इसी सै। अरे ठीक कहण लाग रहा है। ए, डट जाओ। ठीक कैसे हो? यार ना भाण की, ना बाप की, ना भाई की, ना भाभी की। है, तन्नै कही थी ना, और फिर भी तू नकटी चली गई। तो फिर आगी बाबू उल्टी। आगी? क्या तो आगी? आगी उल्टी। आड़े मैं तन्नै पां टेकण कोन दूं, मेरी ओड़ तै कित्ते कुआं में पड़, जहर में लिकड़। हाँ। समझ गई ना? जब तो नाटी थी ना, अक कोनी जाणा, बाबू डांट के जा रहा था ना, हैं? एक नहीं मानी मेरी। ना, इसने बाबू की बेइज्जती करवानी थी, जो करवा आई। तू तो चुप रह, तू तो बोले मत ना म्हारे बीच में। बोले कुकर कोनी, आँख खोच की है तू, उसके स्यामी बोलण आला, लिकड़ इस घर तै। बाबू। बाबू। बाबू हो रही सै, बाबू नै मार के छोड़ोगे और किम्मी बात कोनी। अरे बाबू की तो शर्म लिहाज ए कोनी, आगे अगला के कहण लाग रहा है, के ना कहण लाग रहा है। इज्जत रह गई होगी अगला का, आगे बाबू की, के ऊपर होके आई है छोरी, इनके लक्षण ही इसे सैं। तो बाबू वो ये घर छोड़ के चला गया, इब जाए पीछे बेरा लाग गया मन्नै। तो तू भी घर छोड़ के चली जा। हाँ। समझ गई? मैं कड़े जाऊंगी? कित्ते जा? कुआं में पड़, जहर में लिकड़, हमनै कोई मतलब कोनी। अरे जो औलाद आपका बाप की नहीं मानने और घर वाले नहीं मानने, उसी औलाद का हम के करांगे? इस तै अच्छी तो नू सोचा है, म्हारा औलाद थी ए कोनी। तड़कै नै बेरा ना फेर पाटा हो गया, कड़ै बड़ांगे हम? तीसरे दिन का काम है इसका, निकल जा इड़ै तै, के खड़ी खड़ी सुणे सै? अरे बैठ। अरे चली जा ना। जा। धक्के खा के भी जागी। औलाद कत्ती कोन सोचे, अर आई सै पां ठा के न, शर्म भी कोनी आई। किस मुंह तै आई सै? अरे तेरी भाण थी, इसने ले जा हर सेती, सौ बै समझाई, फिर एक कोन सुणी। क्या ना, इसने तो आप आपकी लाग रही सै, अक मेरा घर बस जाओ, दूसरे कुएं में पड़ो। शुरू दिन तै ही गैल पड़ रही है मेरा यार। इब भी लास्ट में। घालां भी तो दोनों में भी आवे जिब घालां, नू थोड़ी ना एकली तोड़ देंगे। सुथरी ढाल आओगे तो सुथरी ढाल मेरी बेबे नै घाल देंगे, ना म्हारे पे बोझ कोनी। तो बेटा, या तो बात कही थी मैं, वो आया था बटेऊ लेण, मैं उल्टा भेज दिया, कड़े भेज्या, पण इसका पाक जाम रही सै, आप भाज के गई सै, ले ले टिंड सी। बस, बस बाबू, ना टेंशन ल्यो थम, उसने करणा था वो तो दिया कर। चलो भीतर नै, गाल में तमाशा देखण लाग रही दुनिया। तमाशा तो ये औलाद दिखावै सै, ना हमने के चाह सै, कती कोन सोचा औलाद, के करण लाग रही है ना। थारा दिमाग खराब सै, के बोलण लाग रहे थे बाबू का आगे? अक म्हारी बेबे म्हारे पे बोझ कोना, बोझ तो बनी रही है या। पागल हो रही, थोड़ा तो दिमाग खड़ तै लगा ले, कि सारे गुद्दी पाछा दिमाग लगाओगे। एक का तो कलेश कट गया, बस एक और रहगी। इस घर में दो हिस्से हैं ईब, और आगे आगे एक रह जाएगा, इसका और काटूंगा कलेश। पागल सै तू, दिमाग तो लगायो कोनी। अच्छा, नू बोलण लाग रहे थे क्या आप? हाँ, कालजे का बाबू का जीभ लगानी पड़ेगी ना, तो बने कोनी की बात। सही है। मान ले तू। आप तो अच्छे बन गए बाबू की नजरां में। बनना पड़ेगा। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या, फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी।